राम राम सा, जय श्री कृष्णा। आज मैं आपने सतीला इग्यारस री बात हुणाऊं, तो आप इग्यारस रो व्रत करो, जण आ बात जरूर हुणजो। हमें मैं आ बात हरू करूं। एक नगरी रे मांय एक ब्राह्मणी रेवती, एक ब्राह्मणी रेवती जको वा आपरे व्रत व्रतोलिया हर व्रत वा करती। हर इग्यारस आवती तो, हर व्रत आवतो तो वा एक ही व्रत नी छोड़ती। और नेम धर्म वा बेवती। और विष्णु भगवान री भगत हती। हमेशा वा बार व्रतोलिया हर एकादशियों वा करे, व्रत करे, पण वा कांई करे के दान नी करे। वा दान नी करे, कोई कदी अन्न रो दान करे नी, कदी पया टके रो दान करे नी, ए नी करे, दूजा हेंग वा घणाई करे। ने मोटी विष्णु भगवान री भगत थी। जण विष्णु भगवान कांई उणने देखता के आ डोकरी बार व्रतोलिया, नेम, धर्म, एकादशियों, व्रत, अर आ म्हारी पूरी भगत है, पण आ दान नी करे, न तो अन्न धन रो दान करे, अर न दूजो तो इने हेंग सही है, इने हरगों री डोंडी मिल जाई, हेंग मिल जाई, पण इने धके दान नी करे जको कीं कोनी मिले। जणो इयो करन विष्णु भगवान विचार करियो के हमें इण डोकरी रो कीकर करो के आ म्हारी भगत है, अन विष्णु भगवान के मैं इने माथे प्रसन्न हूँ, अर इयो करूँ के हमें मैं ही जाऊँ। तो विष्णु भगवान भिखारी रो रूप कर अर ने उण नगरी में आया। उण नगरी में आया जण उणी खिड़की धके जान कह्यो, बाई के मने फेरी करा। तो वा कांई करियो, बारे आई, बारे आ परी ने देखियो के जोगी आयो है न फेरी मांगे। वा कांई करियो के इने माटी रो लूंदो कर परो इतोक ने ले जान उण विष्णु भगवान रे कटोरा में वो लूंदो मेल दियो माटी रो। विष्णु भगवान देखियो के आ तो भाई धन रो दान तो ही नी करियो। वा विष्णु भगवान आपरे लेन पाछा गया परा। वा सा इयो करतो करतो डोकरी रे तो सा उम्र बीती, उम्र बीती ने डोकरी ने है जको 100 बर पहुंच गा। 100 बर पहुंच गा जण डोकरी गी, डोकरी ने हरगों री डोंडियो मिली, हेंग मारे खुला मिलिया। और धके गी ने एक एड़ो फूटरो महल मिलियो। महल मिलियो तो जान डोकरी उण महल में देखियो, अठी फिरी, अठी फिरी, हाव महल खाली। उण महल रे मों तो कीं नी। डोकरी विचार करे रे के हूँ विष्णु भगवान री भगत हूँ, अर ने बार व्रतोलिया एकादशी रा व्रत कदई मैं नी एड़ो जावण दियो न मने खाली महल मिलियो। इयो करन एक रात काढ़ी वा विचार करती करती अर पसे गी विष्णु भगवान कने। जान विष्णु भगवान ने हाथ जोड़न बोली के विष्णु भगवान, मैं आपरी पूरी भगत हूँ और इतना बार व्रतोलिया एकादशी व्रत मैं कदई नी छोड़ियो अर मने ओ खाली महल मिलियो। जण विष्णु भगवान कह्यो के भाई तू हेंग बार व्रतोलिया करिया ने हेंग सही करिया ने म्हारी भगत हेती, तो थने हरगों री डोंडी खुली मिलगी। हरगों री डोंडी खुली मिलगी, बैकुंठा रा बास मिलगा, थने महल मिलगो, पण तू अन्न धन रो दान नी करियो। इण कारण महल खाली मिलियो के तू हाथूं दान पुण्य नी करियो। हमें तू पाछी जा, थारे महल में आडो देन बैठ जाजे, अर ने देव किन्यावां आवेला, देव किन्यावां आवेला, आडो बजावेला, जको थू आडो खोलजे मती। उन्होंने इयो कहीजे के मने सतला इग्यारस री बात हुणावो। बे थने बात हुणावे, पूरी बात हुण ने पसे थू आडो खोलजे। वा सा डोकरी बीनती करन पासी गी, पासी गी जको ज्यूं विष्णु भगवान कह्यो ज्यूं डोकरी करियो। आडो देन बैगी, आडो देन बैगी ने देव किन्यावां आई जको वो आडो बजायो, आडो बजायो जणो डोकरी आडो खोलियो कोनी। डोकरी कह्यो हो जको ही मने के शीतला इग्यारस री बात हुणावो। जणो वे बारे ऊभी ऊभी उणे हेंग डोकरी ने शीतला इग्यारस री पूरी बात हुणाई। सब हेवे जको हेंग पूरी बात उण डोकरी ने हुणाई। हुणा नरी न पछे डोकरी आडो खोलियो। आडो खोलियो, जणो कह्यो के हाँ, म्हारी भूल ही, मैं एकादशियां रा बरत घणा ही करिया, बार बरतोलिया, कोई एड़ो नी जावण दियो, पण मैं अन्न धन रो दान नी करियो। इण कारण म्हारे के आ कमी री। जण उण दिन है जको आ शीतला इग्यारस आई, उण इग्यारस उण बरत करियो। बरत करन वो बात में कह्योड़ो हो, ज्यूं ज्यूं वा आपरे दान पुण्य करियो। करन री दूजोड़े दिन तो उणे एकदम विष्णु भगवान तूठे जको उणे महल रे में अन्न धन है घणो ही घणो हियो। डोकरी कह्यो, भाई रे देखो, माहूं भूल ही जको कोई भूल करजो मती, और शीतला इग्यारस रो बरत करजो, बात हुणजो, और तिलों रो दान करजो, और अन्न रो ही दान करजो, धन रो ही दान करजो। तो सा उण डोकरी ने तूठा जेड़ा सकल ने ही तूठजो, और रूठा जेड़ा किने ही मती रूठजो। और आ बात केवां जणो देखो, केवण आला ने ही धर्म हेवे, हुंकारो देवण आला ने ही धर्म हेवे, हुणण वाला ने ही धर्म हेवे। तो हमें म्हारी बात पूरी हुई। और आप इग्यारस रो बरत करो, शीतला इग्यारस रो, जणो आ बात जरूर हुणजो। और आप कोई पहली बार वीडियो देखो म्हारो, तो म्हारे चैनल माथे जुड़जो, घंटी आलो बटन दबाईजो और धन्यवाद।